जय झूलेलाल। मां मोहित सतपाल तव्हां सभिनी जो स्वागत थो कयां अॼु जे एपिसोड में। अचो त शुरू कयूं अॼु जे तारनि जो खेल। शुरू था कयूं अॼु जी तिथीअ सां। अॼु अंग्रेजी तारीख़ 21 डिसेंबर 2023 विस्पति जो ॾींहुं, हिंदू महीनो मार्गशीर्ष मास शुक्ल पक्ष जी नवमी तिथि। हलो त शुरू कयूं अॼु जे राशि फल सां। मेष राशि। मेष राशि वारनि खे अॼु पारिवारिक सुख जी प्राप्ति थींदी। संतान पक्ष मां या पंहिंजे रिश्तेदारनि मां काई न काई ख़ुशख़बरी मिलण जी बि संभावना आहे। अॼु मन हुननि जो तमामु ख़ुशि रहंदो ऐं ॾींहुं तमामु आनंददायक हूंदो। वृषभ राशि। वृषभ राशि वारनि खे अगरि अॼु कोई नओं कमु शुरू करणो हुजे त अॼु जो ॾींहुं तमामु लाभदायक थींदो। पार्टनरशिप में बि अगरि उहे कमु करणु चाहिनि था त उन में अॻियां वधी था सघनि। अॼु जय ऐं सुख जी हुननि खे प्राप्ति थींदी। कैरियर ग्रोथ बि अॼु थियण जी संभावना आहे त अॼु जो ॾींहुं सुख सां गुज़रंदो। मिथुन राशि। मिथुन राशि वारनि खे अॼु पंहिंजे स्वास्थ्य ते थोरो ध्यानु ॾियण जी ज़रूरत आहे, न त कोई रोग या बीमारी सताइण जी आशंका आहे। ख़ासि करे हुननि खे पंहिंजे पेट जो ध्यानु रखिणो आहे। थी सघे त अॼु लिक्विड डाइट फॉलो कंदा त बहितर रहंदो। अॼु हनुमान चालीसा जो जाप करणु तव्हांजे लाइ लाभदायक थींदो। कर्क राशि। कर्क राशि वारनि खे अॼु कोई दुखद घटना जो सामनो थियण जी आशंका आहे त पंहिंजे कार्यस्थल ते बि कोई विघ्न या बाधा अची थी सघनि। घर मां निकिरण खां पहिरियों भगवान श्री गणेश जा 11 दफ़ा ओम श्री गणेशाय नमः चई करे निकिरंदा त भगवान गणेश सभु विघ्न तव्हांजा दूर कंदा। सिंह राशि। सिंह राशि वारनि खे अॼु मान सम्मान ऐं प्रतिष्ठा मिलण जी संभावना आहे। धन प्राप्ति जा बि हुननि खे सुठा योग बीठल आहिनि, पर हुननि खे थोरे स्वास्थ्य में ध्यानु ॾियण जी ज़रूरत थी सघे। तनाव सां भरियल ॾींहुं थोरो हुननि खे महसूस थी थो सघे। कन्या राशि। कन्या राशि वारनि खे अॼु जय ऐं सुख जी प्राप्ति। अॼु हुननि खे पंहिंजे दोस्तनि मां या रिश्तेदारनि मां काई न काई ख़ुशख़बरी मिलण जी बि संभावना आहे। स्वास्थ्य बि हुननि जो ठीकु रहंदो। कार्यस्थल ते धन जी प्राप्ति थींदी त अॼु जो ॾींहुं सुख सां गुज़रंदो। तुला राशि। तुला राशि वारनि खे अॼु कोई अकस्मात घटना जो सामनो थियण जी आशंका आहे त जेतिरो थी सघे शांतीअ सां ॾींहुं कटंदा। स्वास्थ्य बि अॼु हुननि जो साधारण ई रहंदो त अॼु जो ॾींहुं ओवरऑल तव्हांजे लाइ एवरेज रहंदो। गांइ खे चारो खाराइण अॼु तव्हांजे लाइ लाभदायक थींदो। वृश्चिक राशि। वृश्चिक राशि वारनि खे अॼु पंहिंजे स्वास्थ्य में तमामु ध्यानु ॾियण जी ज़रूरत पवंदी, न त थोरी ई लापरवाही सां कोई रोग या बीमारी सताइण जी आशंका आहे त हुननि खे अॼु हनुमान चालीसा जो पाठ करणु तमामु लाभदायक थींदो। कार्यस्थल ते तव्हांखे धन जी प्राप्ति थी सघे। धनु राशि। धनु राशि वारनि खे अॼु इच्छा पूर्ति थियण जो ॾींहुं साबित थींदो। अॼु कोई वॾो कार्य सिद्ध बि थी थो सघे। धन प्राप्ति जा भी सुठा योग बीठल आहिनि त अॼु जो ॾींहुं आनंददायक हूंदो। मकर राशि। मकर राशि वारनि खे अॼु पंहिंजे कार्यस्थल ते पंहिंजे कोवर्कर्स एम्प्लॉइज जो पूरो साथ मिलंदो। धन प्राप्ति भी थी सघे। अॼु सुठा योग बीठल आहिनि। धन प्राप्ति जे लाइ अॼु तव्हांजो मन भी ख़ुशि रहंदो ऐं ॾींहुं तमामु सुख सां गुज़रंदो। कुंभ राशि। कुंभ राशि वारनि खे अॼु पंहिंजे हिसाब किताब में ऐं ख़र्चनि ते थोरो ध्यानु ॾियण जी ज़रूरत आहे, न त अधिक धन ख़र्च थियण जा योग बीठल आहिनि। तव्हांजो स्वास्थ्य अॼु तमामु सुठो रहंदो। मां लक्ष्मी जी उपासना तव्हांजे लाइ लाभदायक थींदी। मीन राशि। मीन राशि वारनि जे लाइ अॼु जो ॾींहुं भाग्योदय थियण जो ॾींहुं साबित थींदो। अगरि कोई नओं कमु शुरू करणु चाहिनि था त भाग्य पूरो साथ ॾींदो। ॾींहुं तमामु आनंददायक हूंदो। स्वास्थ्य भी तव्हांजो सुठो ई रहंदो। अचो त ॾिसूं छा अॼु जे ज्ञान जे पिटारे में। संकल्प त तव्हां ॾिठो हूंदो कि जॾहिं भी तव्हां पूजा कंदा आहियो त ब्राह्मण जेको ईंदो आहे सभिनीनि खां पहिरियों तिथि
वार नक्षत्र चई करे तव्हांजो गोत्र चई करे तव्हांखे हथ में जल ॾेई करे संकल्प कराईंदो आहे। संकल्प जो मतिलबु इहो हूंदो आहे कि जेके जल जा अधिपति देवता आहिनि उहे आहिनि गणपति। गणेश जी जे अॻियां असां हिकिड़ो जीअं प्रॉमिस कंदा आहियूं कि असां अमुक कार्य जे लाइ माना हिन कार्य जे लाइ या मन जी इच्छा पूरी करण जे लाइ इहा पूजा करे रहिया आहियूं। त जॾहिं बि असां इहो संकल्प कंदा आहियूं त हथ में जल खणंदा आहियूं, हुन में चांवर ऐं गुल विझी करे संकल्प कंदा आहियूं। संकल्प करे पंहिंजो गोत्र जो उच्चारण करे सॼो नालो चई करे गणेश जी जे अॻियां या सोपारी जे मथां हमेशह उहो जल छॾे ॾींदा आहियूं। तव्हांखे यादि रखिणो आहे कि जॾहिं बि असां संकल्प कंदा आहियूं उहा पूजा पूरी करे ई असांखे उथणो हूंदो आहे, न त वॾो दोष लॻंदो। इहा बि असांखे शिक्षा मिले थी कि असां जेको बि ज़िंदगी में फ़ैसिलो कयूं उहो पूरो करे ई ॿियो कमु वापसि असां शुरू कयूं। अचो त ॾिसूं छा अॼु जो सुवाल। त अॼु जो सुवाल आहे राकेश जी जो, जेके मुंबई महाराष्ट्र जा रहंदड़ आहिनि ऐं हुननि जो सुवाल आहे कि हुननि जे कम में बरकत कॾहिं थींदी या कैरियर ग्रोथ कॾहिं थींदो। त राकेश जी तव्हांखे हर छंछर जे ॾींहुं हनुमान जी जे मंदिर वञी करे हिकिड़ो ॻाढ़ो कपिड़ो, गुलाब जो गुल, अनार, हिकिड़ो सिक्को ऐं नारियल कपिड़े जे मथां रखी करे हनुमान जी जे चरणनि में रखी अचो। जेका बि तव्हांखे कामना आहे उहा भॻवान हनुमान खे चई अचो त जल्द सां जल्द तव्हांजा कार्य सिद्ध थी वेंदा। त अॼु जे एपिसोड में एतिरो ई। वरी मिलंदासीं ॿिए एपिसोड में। अगरि तव्हांखे पंहिंजे कुंडली सां रिलेटेड कोई क्वेरीज़ या सवाल हुजनि त तव्हां असांखे ईमेल करे था सघो info@sindhiplex.com ते। तेसि ताईं ॾिसंदा रहो सिंधी प्लेक्स, सिंधियुनि जो पंहिंजो OTT। सत्य सनातन धर्म की जय। जय झूलेलाल।